भजन में मतंग होय हे, अउ तुमन खड़े हो नहीं नाच सकत हो तो मत नाचो, नाचना घलो नहीं है, लेकिन कम से कम ऐसे थपड़ी उपड़ी पीट सकत हो, लगना चाहिए भाई कि बसदेव आगे। डर्रा गे कहो, ये दादा, ये मन तो मांगे झांगे शुरू कर दिस रे। का गाना में ऐसे कही, ऐसे नहीं है दाई हो, ये हमर मन के ऑफर है। का है, थोड़ा थोड़ा तहू मन बसदेवा बन जाओ, या तो पैसा चघा सकत हो, काबर बस लगत है नहीं बसदेवा बरोबर। ये दे, पूरा जुगाड़ के साथ घूमथन हमन। एक हाथ नीचे कर, फट ले मिले के शुरू हो जाथे। अउ तुम्हला नहीं देना है तो एक उपाय है। का? थोड़ा थोड़ा तहू मन बसदेवा बन जाओ, थोड़ा थोड़ा हमू मन बन जाथन, एकर से दे ले वाले झंझट खतम। बनही? अरे हाँ नहीं कहे तो बतावा। बने दमका के बोलो भाई, हाँ ना? रिहर्सल करबो? ये बात लइका मन लगा, आहा, तुमन एकदम जोर से बोलत हो भाई, लेकिन तुमन ज्यादा नहीं चघाव, मैं जानत हूँ। अउ चघाहू, तुहर नड्डा मुरकू पापा ले बच नहीं तब तो, लेकिन कोई बात नहीं, हमला चघाना नहीं है, तेकरे सेती तो हमन ये ऑफर रखे हैं। थोड़ा थोड़ा तहू मन गा लव, थोड़ा थोड़ा हमू मन गाबो, एकर से दे ले वाले झंझट खतम, ना तुमन ला दे लगे ना हमन ला दे लगे। बनही? ज्यादा कुछ नहीं बोलना है। बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा। अरे बोलना है भाई, का? बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा। बस, I want to do, you know, okay। अतके भर बोलना है का? सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा। ए बात, ए डहर मोर दादा मन। उती बुड़ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान। बने, बने दमका के। हाँ, ये लइका मन के दबाव पाछू डहर वाले मोर बाबा मन से कहात, हाँ, कैसे? सुपा मा गा दे दे दान, नाम कमाबे होही गुणगान। ये बात एक साथ सबके आवाज आना चाहिए। उती बुड़ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान। ये बात हो गे रिहर्सल। अब जाओ ना। अरे सॉरी, गाबो, गाबो, गाबो। अब गाबो। चलिए, कैसे? बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा। सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा, जय गंगा। कोदो कुटकी तिवरा के दार, दे दे दाई अउ के बार, झन कर दाई मन म विचार, करी विधाता दू के चार, जय गंगा। कोदो कुटकी तिवरा के दार, दे दे दाई अउ के बार, जय गंगा। झन कर दाई मन म विचार, करी विधाता दू के चार, जय गंगा। मोर बाजा रोजी गा, मोर बाजा रोजी, मोर बाजा रोजी, सुर ताल मा गमकही, गजब गुजही गा, मोर बाजा रोजी, सुर ताल मा गमकही, गजब गुजही गा, मोर बाजा रोजी। घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता, जियत रहिथे लाख बरिसा, रही अभाव रुपया पैसा, जय गंगा। घर में रामायण है ना? रामायण की नहीं, पूजा करथो, पाठ करथो कि बस ऐसे मियार में खोंच के रख दे। घर में रामायण के होए से, पूजा पाठ करे से, संध्या पूजा करे से, ओकर स्तुति करे से घर में समृद्धि बाढ़थे। कैसे? घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता, जियत रहिबे लाख बरिसा, रही अभाव रुपया पैसा, जय गंगा। घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता, जय गंगा। जियत रहिबे लाख बरिसा, रही अभाव रुपया पैसा, जय गंगा। देखो दाई, ये रामचरित मानस ऐसे, यदि जीवन में बाप नहीं है तो भगवान ला बाप बना ले, माँ नहीं है तो भगवान ला माँ बना ले, भाई नहीं है तो भाई बना ले, और संगवारी नहीं है तो संगवारी बना ले। जैसे भगवान हा ये मंच में हमर संगवारी बना के भेजे, कोन ला पता है? आप मन ला। ये मंच में हमर कोई संगवारी नहीं है आप मन के अलावा, और आप मन के कोनो संगवारी नहीं है हमर अलावा। हमर ना तो यहाँ सगे भाई, दादा, काका, काकी, मौसा, मौसी, कोई सगे मेर नहीं बैठे। आपसे ज्यादा सगे नाता ककरो संग नहीं जुड़े। और आप मन हमर सगे संगवारी हो, आप मन हर। काबर, यदि आप मन नहीं तो ये मंच में ना, तो हमर मन के कोई वैल्यू नहीं है, है का भैया? हमर कोई वैल्यू नहीं है, यदि आप मन नहीं रहिते, कोन सुनतिस हमन ला? अच्छा, हमू मन नहीं रहिते, त तुंहरो कोई वैल्यू नहीं है। मानथो कि नहीं मानो? हमन नहीं रहिते, त तुमन कइसे जबरन के हाथ गोड़ हलात बइठे रहिते? नहीं रहिते ना भाई, हाँ, अइसे थपड़ी पीटत पगला हो गे कितिस गांव भर ला। हाँ दादा, ये पिनका पार काय गांव जी? पिनका पार वाले मन पगला हो गे, गांव के दइहान में बइठ के वो थपड़ी पीटत गांव भर, जान देखो, देखो, देखो हो जातिस, तुंहर गांव मीडिया आ जातिस, भिलाई टाइम्स, दुनिया भर के न्यूज वाले मन, आईबीसी 24 आतिस कि नहीं आतिस? त जबरन तहू मन नहीं बइठे हो, हमन बइठे हन त तुमन बइठे हो, अउ आप मन बइठे हो त हमन बइठे हन। त ये मेर सच्चा संगवारी हमर मन बर ये दर्शक मन आय। मैं प्रणाम करथों एक बार जोरदार ताली के पीछे मोर दर्शक मन के लिए। कइसे? मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी, संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। मैं तोरे, आप आवाज आना चाहिए दीदी मन के, और भैया मन के, लइका मन के। मैं तोरे संगवारी। आवत नो वो। अगर सच्चा दोस्त हो तब तो हमर संगवारी मतलब कोन? वो नहीं भैया, जेकर संग में खांध में खांध जोड़ के घूमथे, माखुर मांगथे, गुटखा मांगथे, संग में भट्ठी जावथे, तो तेना संगवारी नहीं। संगवारी वो जो सुख में साथ दे, संगवारी वो जो दुख में साथ दे, संगवारी वो जो कदम से कदम मिला के चलाए। अउ आप मन से बड़े संगवारी ये मंच में हमर बर कोनो नहीं हो सके। जे मन अंतिम समय तक हमर संग बइठे अउ पूरा 2 दिन तक बइठी, त दर्शक से बड़े संगवारी हमर बर कोनो नहीं हो सके। कइसे? मैं तोरे संगवारी। हाँ, मैं तुंहर, आप मन हमर, त आप मन बोलो, तैं मोरे संगवारी, मोर भैया मन, काका मन, मैं तोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। एक दाई ये मेर बइठ गेस ना, त तैं दुनिया भर से मतलब मत रख, चल वो पियकड़ू का एक बेरा हो जाथे, इहाँ बइठे। हाँ, चल बहिनी, गरवा बांधे के बेरा होय। नहीं, इहाँ बइठ के ना, ततकेच के पूर्ति रहा, एती ओती ध्यान मत देते। नहीं, ठीक नहीं कहा तो भैया, तब तो काम के। अरे संग, अउ हमर संग ला छोड़ दो, फेर हमन अनाथ हो जाबो जगह में। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनिया। अउ एकदम मीठा आवाज के साथ का, मैं तोरे संगवारी, मैं तोरे संगवारी। एती बर भूपेंद्र भाई बइठे हे, जो बहुत उत्कृष्ट, बहुत शानदार अउ बहुत ही धमाकेदार उद्घोषक हे मोर भैया। एक बार जोरदार ताली के अपेक्षा। अब एला एकर संग बड़ा खतरनाक रिश्ता जुड़ गे गा, संगवारी घलो हरे, हमर मित्र घलो या दमांद घलो बन गे। छत्तीसगढ़ के नामचीन गायिका हमर बहिनी मालती निषाद संग में प्रोग्राम करथन, ओकर घर के होवइया दमांद बाबू। एक बार जोरदार ताली के अपेक्षा। जानथो नहीं मालती दीदी ला? संगवारी हो, बिहनिया बेरा के शुरुआत होथे मोर थपोला चेहरा ला देख के, अइसे कहिथे नहीं, बस ओकर घर के दमांद हे। अब हमर भैया घलो हे, अब दीदी ला तो दीदीच कहिथन, त फिर भैया हे, दमांद हे। चलिए आइए, भैया घलो संगवारी, भैया आपकी भी आवाज आना चाहिए। मैं तोरे संगवारी, संग नहीं तो छूटे चाहे। अरे एक साथ कइसे? मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। एक ठन मुसवा के, एक ठन मुसवा के बड़े फजर ले दे दे दान, भांचा ल मारेंव, करेंव मैं पाप, दाई ददा के लगे सराप। भांचा ल मारना नहीं चाहिए कथे दाई, काबर नहीं मारना चाहिए भांचा ला? काबर नहीं मारना चाहिए भांचा ला? आय? पाप होथे त काबर? अच्छा ये बताओ, माता कौशल्या के मइके, हैं? माता कौशल्या के मइके बाबू छत्तीसगढ़, चंदखुरी छत्तीसगढ़। कायदे से माता कौशल्या हमर दीदी आय, राजा दशरथ हमर भांटो। बड़े जोर से कहा भाई, अतका बड़ा तुमला पद मिलत हे। अरे माता कौशल्या दीदी, राजा दशरथ हमर भांटो। त राजा राम जी कोन होइस? हमर मन के भांचा। प्रेम से, ये सौभाग्य हमन ला मिले, दोनों हाथ उठा के प्रेम से बोलो, हमर भांचा राजा रामचंद्र की। माने दमका के, हाँ, भांचा हे भैया, प्रेम से बोलो, हमर भांचा राजा रामचंद्र की। ये बात अब लगिस कि कहीं पूरा कर मौसी मौसा नानी नाना मन खड़े हे, बइठे हे, मामी मामा मन। हाँ, तो चलिए। भांचा ल मारेंव करेंव पाप, दाई ददा के लगे सराप। माँ बाप ला कभू तकलीफ नहीं देना चाहिए। मोर गुरुदेव जी बताथे, माँ बाप ला कभू तकलीफ नहीं देना चाहिए, काबर कि माँ बाप के जतका जल्दी आशीर्वाद लगथे, ओतका जल्दी ओकर सराप घलो लगथे। तेकरे सेती एक ठन मुसवा के, के ठन मुंह? एक ठन। अउ ओतेक कन धान ला खा दिस। अरे बाप रे, बड़ा दिक्कत के बात है, लेकिन कोई मतलब नहीं है, हमारा दिक्कत नहीं है। चलो आइए, कैसे? एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े भैया ते दे दे दान, आचर मार कर्म पाप।